ले देखो, गरुड़ वाले जो गणपति बने हुए हैं। पढ़ाई के बाद फिर बाबू भी सोचिस कि यार, ये काम ला आगे बढ़ाना है। अच्छा। मैं सोचेंव कि काम ला आगे बढ़ाना है कि। अच्छा, यहाँ से हर साल मूर्ति ले जाते हैं और अच्छा रहते मूर्ति। अच्छा। राम संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, बहुत बहुत स्वागत है। और आप मन तो जानत हो, कला के केंद्र में आ चुके हों थनौद। तो यहाँ और बरसाते हेमलाल चक्रधारी के, प्रेमलाल चक्रधारी जो है, ओकर मूर्तिकार है। तो आप मन देखबो अभी संगवारी हो, मूर्ति कला के सेंटर, जिहाँ राजेश चक्रधारी, प्रेमलाल चक्रधारी और विनोद चक्रधारी जी के बैनर लगे हे और ये जगह लकड़ी पटरा से आ चुके हे और सामने हनुमान जी महाराज। और आवो अंदर जाथन, दर्शन करथन, अभी का का बने हे। विशाल मूर्ति गणेश महाराज जी के। और वो देखो संगवारी हो, वो जगह भी बन गए शंकर जी महाराज वाले, शंकर जी और गणेश जी। और एती भी, और ये तरफ भी देखो शंकर जी महाराज और नंदी गणेश भगवान। और ये जगह मूर्ति बनत हे अभी। भी रिद्धि सिद्धि वाले गणपति। और अभी ऑर्डर दे बर भी आहे भैया मन ला। ये देखो भैया मन, मूर्ति अभी जो है चालू हो चुके हैं गणेश जी महाराज की मूर्ति। और ये तरफ भी, ये वाले देखो संगवारी हो, बड़े बड़े मूर्ति बनना प्रारंभ हो चुके हैं। और ये तरफ पेरा वेरा से, ये हिंदू मन के, कहे जाए तो मूर्ति है और गणेश जी महाराज ला रखथन तो हम 11 दिन तो सम्मान करथन। वैसने संगवारी हो, जब बनथे तो सम्मान करना चाहिए और हमेशा सम्मान करना चाहिए। मूर्तिकार जो है संगवारी हो, साक्षात भगवान के अवतार है, जेन अतेक सुंदर मूर्ति कला ला दिखाथे। और गणेश जी महाराज, दुर्गा मैया, अन्य देवी देवता भी जबर सुंदर सुंदर मूर्ति बनाथे। देखो पूरा एती संगवारी हो, गणेश जी छोटे छोटे, बड़े से लेकर के छोटे, ये दे राधा रानी वाले झूला झूलथे, वो वाले, और ये वाले बड़े मूर्ति। ले देखो, गरुड़ वाले जो गणपति बने हुए हैं, सेम सेम मूर्ति ये जगह एक साथ दो ठो सेम है। और ये वाले मूर्ति भी सेम है। देखो, ये तरफ गरुड़ और ये तरफ गरुड़, ओकर बाद ये तरफ और मूर्ति है, ये तरफ, और ये तरफ भी लड्डू वाले गणेश, ये वाले संगवारी हो, और ये तरफ भी बने हैं। पूरा बहुत दूर तक गणपति महाराज के आर्डर आथे और यहाँ से जो मूर्ति बाहर बाहर भी जाथे। देखो संगवारी हो, मैं तो एकर हाथ के बराबर भी नहीं हूँ, अतना बड़े मूर्ति है। और ये तरफ भी शंकर जी महाराज जी के शिवलिंग वाले। ये तरफ भी मूर्ति बने हैं, बहुत बड़े विशाल मुंडी वाले। ये तरफ, वो तरफ पूरा मूर्ति ही मूर्ति संगवारी। ये तो कला के केंद्र है, जबरदस्त मूर्ति। ये वाले फोटो देख सकते हो, ऐसी मूर्ति बनत हे। फिर ये तरफ बहुत सारा फोटो रखे, वो सब मूर्ति बनने वाला है। भैया मन ह आर्डर दे बर आहे और अभी मूर्ति आर्डर देवे। कौन से गांव ला हो भैया? अच्छा, यहाँ से हर साल मूर्ति ले जाते हो और अच्छा रहते मूर्ति? अच्छा। अच्छा, माता रानी भी ले। आप मन के नाम भैया? कोमन सिन्हा। अच्छा, आपके जैसे पूरा पता बता दो आप। कोमन सिन्हा, रणबीरपुर 4 में। ये हरे मूर्तिकार भैया और ये मूर्तिकार भैया मूर्ति बनात हे। ये साल कितना आर्डर आहे भैया? ये सब जितना आथे उतनी ही 50। अच्छा, अच्छा। और इधर ही बाहर का आर्डर कौन सा है? अच्छा, जो बहुत दूर जाए। कोरबा है, गोंदिया है, अच्छा। लांजी है। हाँ। बहुत दूर दूर। अच्छा, बहुत दूर से। 400-500 किलोमीटर दूर है। और वैसे थनौद तो कला के केंद्र हरे, आप मतलब भी बहुत सारा मूर्ति बनथे यहाँ। तो अभी तक के बाहर वाले मूर्ति आप आर्डर आहे कि नहीं, एकदम बड़े मूर्ति? अभी कहीं पर तो का ले जाए बर ही परेशानी हाँ, होथे। परेशानी होथे। ये पहले ना मूर्ति के साइज में कुछ कम करते, ये बिलासपुर की मूर्ति है। अच्छा। और गोंदिया के, उड़ीसा है, ऐसे मतलब ना छत्तीसगढ़ में चार पांच राज्य में जाते हैं मूर्ति। अच्छा, आप बचपन से मूर्ति बनाते हो भैया? बचपन से? नहीं, बचपन से नहीं बनाता। अच्छा। मैं पढ़ाई करत रहा हूँ। अच्छा। पढ़ाई के बाद फिर बाबू जी सोचिस कि यार, ये काम ला आगे बढ़ाना है। अच्छा। मैं सोचे कि काम ला आगे बढ़ाना है कि, तो पढ़ाई ला ब्रेक करके मैं अपन बाबूजी के हाथ बढ़ाया। आपके बाबूजी पहली मूर्ति बनाते हैं? हाँ। आपकी पीढ़ी से चले आते हैं? हाँ, ये मतलब बाबूजी के तीसरा पीढ़ी से, ये मोर चौथा, मतलब चौथा पीढ़ी है। अच्छा, अब आप मन कतेक तक पढ़ाई करे हो? 10वीं तक। 10वीं? हाँ। अच्छा। और अभी के झन यहाँ लड़का मन काम करथे टोटल? यहाँ लड़का मन ह पाँच छः जन तो बाहर से हे। अच्छा। और दो जन गाँव से हे। हाँ, चलो बढ़िया है। ठीक है। जय श्री राम। जय श्री राम। संगवारी हो, आनी बानी के अगर मूर्ति देखना रही तो आप मन जरूर आहू। थनौद दुर्ग से लगे हुए गांव और बहुत सारा मूर्ति बनथे, तो आप मन जरूर आओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।